हरि ओम तत्सत, हरि ओम, हरि ओम नमः शिवाय नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। प्रेम से बोलो गजानन महाराज की। तेरा रूप अनंत नाथ मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन बानी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, ये श्वास चले जब तक इस तन में, गुणगण तेरा गाऊं मैं। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की। ये दे गुड्डू कथा। बइठना, क्रॉस करबे का? मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की जय। राम नाम ललाम दिन का वास्तविक सुख धाम है। कर जोड़ कर उस सर्वेश को और श्रद्धा समेत प्रणाम है। प्रेम से बोलो राघवेंद्र सरकार की। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोलो शीतला मैया की। अरे मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जग में कहानी हो, जग में कहानी, जग में कहानी, जग में कहानी, जग में कहानी। मैहर के, ओ मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। पुकारे मैया अंधा पुकारे हो, अंधा पुकारे मैया अंधा, जय हो अंधा पुकारे दाई अंधा पुकारे। पायो नयन महारानी, पायो नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। पुकारे, बंझली पुकारे, दाई बांझन पुकारे, तोरे द्वार मैया। बंझली पुकारे मैया, बंझली पुकारे। पाए पुत्र महारानी, अमर तेरो जग में कहानी, मैहर के शारदा भवानी। प्रेम से बोलो आदिशक्ति जगदम्बा मैया की। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। ओ बरनउँ रघुबर बिमल जस, अ जो दायक फल चार। जय हो। बरनउँ रघुबर। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। अरे बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम। तुम ही हमारे कृष्ण कन्हैया, तुम ही हमारे कृष्ण कन्हैया, अरे तुम ही हमारे, हमारे राजीव लोचन श्याम हमारे। वंदम गुरु पद पदुम परागा हो पदुम परागा, श्रुति सुभाष सरस अनुरागा, सरस अनुरागा। वंदम राम लखन वैदेही, लखन वैदेही। ये तुलसी के परम स्नेही हो, परम स्नेही। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जेहि जपत पुरारी। सीताराम चरण रति मोरे, अनुदिन बढ़ई अनुग्रह तोरे। आनंद इसी अवसर पर है, सब अपने हृदय का पट खोलो और एक बार सब मिलजुल कर शीतला मैया की जय बोलो। एक बार सब मिलजुल कर श्री रामचंद्र की जय बोलो। जो भरा नहीं है भावों में, बहती जिसमें रसधार नहीं, वो हृदय नहीं है, पत्थर है। भगवत कथा में जो प्यार नहीं। राम जी का नाम प्राणों से भी प्यारा है, राम जी का नाम। वो कितने पापियों को तारा, कितने अधम को उबारा है, राम जी का नाम। अरे प्राणों से भी प्यारा है राम जी का नाम। जय हो। जगदम्बा मैया की। तोरो तनी माइक के काट तो जय भाई बोलइया। हैं? हैं? स्टैंड नहीं है। त ये पारा आके बैठ। ते पारा। आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा अउ भ्राता हो, तन धन प्राण हो। आपके उपकार का हम ऋण चुका सकते नहीं, अउ बिनु कृपा के शांति का सुख पार पा सकते नहीं। तो दीजिए वह मति बने हम सतगुणी संसार में, ये मन हो मंजुल धर्म पर और मेरा तन लगे उपकार में। परम आदरणीय श्रोता समाज, परम पूजनीय पंडित जनों, भक्तिमती माता एवं बहनों, नौजवान साथियों एवं हमारे इस हिंदुस्तान भारतवर्ष के भविष्य कृष्ण कन्हैया, राघवेंद्र सरकार जैसे बालक भगवान स्वरूप छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चों, आप सभी के जुगल चरण में मेरा हृदय से, अंतःकरण से कोटि कोटि दंडवत प्रणाम। ये पावन धरा धाम आदर्श ग्राम, जिहां निरंतर ब्रह्मलीन यज्ञ मूर्ति, यज्ञ सम्राट सदगुरुदेव भगवान के असीम अनुकंपा, हमर गुरु महाराज के प्रेमी गांव हरे, जिहां निरंतर यज्ञ होथे और वो धर्म काम होथे जोन ये अतराप में नहीं हो। नामी गांव डूमर पानी पावन धरा। आप सबके वो में परिश्रम से कमाए हुए, पसीना गारे हुए धन चंदा के रूप में, चाहे कतको अंश दान करके, आज घोर कली काल में भी बरकरार सतयुग सा वातावरण, देव पूजा, भगवान पूजा और संतों का सम्मान, कितना सुंदर बात। बस इसी के वास्ते तो ये नर तन मिला है। आदमी तन भगवान दे हे, अउ एकर से मजेदार तन अउ दूसरा नी हे। हाँ? तुलसीदास जी महाराज ह रामायण में एक लकीर लिखे, अरे नर तन सम नहीं कवन देही। ए नर तन सम नहीं कवन देही। जीव चराचर जाचत तेही। जीव चराचर याचत तेही, नर तन सम नहीं कौन ही देही। ये राम कहानी है, तुलसी की बानी है, जो प्रेम लगाते हैं, भव से तर जाते हैं। ओ, जो प्रेम लगाते हैं, भव से तर जाते हैं। नर तन सम नहीं। रामचंद्र भगवान की। जय। नर तन के समान अउ कोई दूसरा तन ये संसार में नी हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। काबर आदमी अपन इच्छा अनुसार हर चीज अपन मनोकामना ल पूरा कर सकथे। ओकर करा अक्कल हे, बुध हे, जहिजात हे, हाथ हे, गोड़ हे, अउ ओतका कन व्यवस्था हे। 84 लाख योनि के जतका जीवनामा हे, तीकर मन करा वो सब चीज नी हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। हाँ, वो सब चीज नी हे आदमी करा। जइसे अभी जाड़ लागत हे, ओढ़ डारत हन, हे नी? ओढ़े के साल हे, स्वेटर हे, चद्दर हे, अउ दूसरा मन करा कुछ नहीं हे, हू, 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 हू करत हे, हैं? तो भगवान हा मनसे जात बर अड़बड़ कृपा करे। हाथ बनइस, ओमे मस्त अंगरी फिट करे, पांच अंगरी एमे, पांच अंगरी एमे, पांच अंगरी गोड़ के एक ठन में, अउ पांच अंगरी गोड़ के अउ दूसरा ठन में, तब सबो मिला के 20 अंगरी। हाँ, गरवा कर कतका अंगरी? दू ठन अइसे, अइसे खुर हे, हैं? चार ठन गोड़ हे, तेमे अब दू दी फांकी कर दे, चार दूनी आठ। आठ खुर हे ओकर कर। ओला कहींच करत नहीं बने। अउ मनसे के बड़ा सुंदर, एमे ते बूता कर ले, हे नी? कोनो कर खजवात हे अइसे खोजिया ले, कतका सुंदर बात। एमे पूजा पाठ कर ले, एमे धर्म काम कर ले। आँखी में अइसे करके काजर आंज ले, अंगरी हे तब तो बनाथे, अउ अइसे रहतिस ठोठ बनतिस, कइसे काजर आंजते? अउ काड़ी ल कहूँ धर के अइसे करते, कुछ काजर तीता। अउ बड़ा सुंदर कृपा करे नर तन के लिए, आदमी मन बर भगवान का नी करिस। हम इहाँ ले जाके सुते रथन, अपन जठना में हमर नींद परथे, त हमर सिराना में बइठ के भगवान हमर सांस ला लेगत रथे, लानत रथे, लेगत रथे, लानत रथे। उही जियात हे, त जियत हन, उही रेंगात हे, त रेंगत हन। अउ कहीं बात होथे, त हमन हाँसथन खलखला के। कुकुर हा हाँसथे? कतको सुंदर ते दिल्लगी कर दे, हाँसे ल नी सके। न कुकरी हाँसे, न बइला हाँसे, न छेरी हाँसे। केवल आदमी ला एमन मोर धर्म काम में लगे रथे रे। अइसे कहिके परमात्मा देखो उपरहा उपरहा जिनिस दे हे। अउ माता मन ऊपर तो अउ जादा। कइसे जादा? जब मनसे तन ल बनइस ना, तो मनसे भाई मनसे के सब झन ल उसनेच नी बनातिस। पुरुष नामा मन के देखे हाथ में अच्छा दाढ़ी लगा दे। अउ माता मन ला तो चिकन, अइसे चिकनइस। ए मन ला काम बूता मुसरबे नी करे रे, लोग रे, लइका रे, घर रे, दुआर रे, रांधना रे, कूटना रे, हाँ, परोसना, बांटना, फेर तोर संग खेत में अउ जाके संघर जे। कतक सुंदर बात। तो ब्रह्मा जी सृष्टि रचयिता घलो दया करिस दाई हो, हाँ? कि ये मन ला टाइम नहीं मिले कहि चिक्कन बनइस। नित का करते, मनसे भई मनसे कहि के सबके कहूँ इसने रतिस ता, हैं? ते आते कोनो तनी ले, कहाँ गिस रे तोर मार? खाए बर भात ल हेरही, तो वाह, वो तो दाढ़ी बनवाय ल गे हे गा, हैं? नी बतातिन लइका मन, त वो सब चीज ले बच गे वो मन। हाँ, उनकरे तिहार चलत हे अभी। नवरात्रि तिहार माँ के तिहार हे, हैं? माता जी के महिमा। माँ ए संसार में सबले बड़े, माँ के बाद पिता के नाम आथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हैं? कथे नी, आरतीच करत हे ता, मात पिता तुम मेरे शरण गहूँ किसकी। माता पिता, अउ माता पिता हे तब हम आए। अउ माता पिता मान लो हमर नी रतिस त कहीं बादल ले थोरे गिरते, न फुटू बरोबर नी फूटते, हैं? अउ सबले बड़े देवता उही हरे, कोन हा? माता पिता, दई अउ ददा। जे या दई अउ ददा ला प्रसन्न कर लिस, ओकर बर 33 कोटि देवी देवता प्रसन्न हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ? ओला अपन ते मन मंदिर में पधार ले भैया। हाँ, एक कन कम कर, झनकत हे। मन मंदिर में बसा ले। ठीक है। मन मंदिर में तो बड़ा प्रेम से आप सब नवरात्रि पावन पर्व में जैसे जोत जलात हे ना, दुर्गा बैठे हे, तब हमर रामायण में संत मन के कहना हे, कवि कुलभूषण पूज्यपाद तुलसीदास जी महाराज रामायण में एक ठन दिया बताइस जोत। वो जोत बर खर्चा नहीं लागे, न तेल लागे, न पोनी लागे, न बाती लागे, अउ हवा गरोर में तको नी बुताय, ओकर बर अलग से पंडा बइठारे ल घलो नी लागे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। वो दिया कौन सा दिया हरे, विचार कर। वो अबगा नवरात्रि में नी जले, वो ह ना सदा दिन जलथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। काबर? ओमे कोई खर्चा नहीं हे। खर्चा वाला ला नवे दिन ले जलाबे दादा, ते साल भर ले जला देबे। साल भर ले जलही कि कभी नहीं, मैं नहीं बैठों पंडा भाई के लाली। 9 दिन बर होही कि मैं कहत हों। हाँ, अउ ते साल भर ले ही चेत रहे रखे कहे, मैं नहीं भैया, मैं घर जात हों। आदमी खोजे लागी। तुलसीदास जी महाराज रामायण में लिखे हे, बड़े बड़े संत महात्मा मन जंगल में जब तपस्या करे ल जाथे, तो इही जोत ला जलाथे। भगवान शंकर देवादिदेव महादेव जो निरंतर ये जोत ला जलात रथे। अब ओकर कर कहाँ पैसा कौड़ी, वो कहाँ तेल ले बर जात रही गा महादेव, वही जोत ला जलाथे वो हा। हाँ, कौन से जोत हे? अरे राम नाम मणि दीप धर, अब जीभ दे हरि द्वार। अउ तुलसी भीतर बाहिर हो, अउ जो चाहा शिव जी। हरि नाम से लौ लगा करके देखो, जरा अपना आपा मिटा करके देखो। देखो, हरि नाम से लौ लगा करके देखो, जरा अपना आपा मिटा करके देखो। जय हो। प्रेम से बोलो शंकर भगवान की। राम नाम के दिया शिव जी अपन घट में बारथे, अपन कंठ में वो धारण करे रथे। राम, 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 राम। नीलकंठ भगवान, हाँ? ई डेरौठी में, जिभ्या रूपी डेरौठी में राम नाम के दिया आप सब ला जलाना हे दाई ददा हो। चलो पहिली बानी ला पवित्र कर लव, अपन अपन जुबान ला। कथे नी, जेकर बन गे बानी, ओकर संवर गे जिनगानी, अउ जेकर बन गे हाथ, ओला मिल जथे रघुनाथ। अउ राम भजन के कारण पायन मनुष्य शरीर। का कारण? राम भजन के कारण। ई असली काम हे मनसे के। हमन काला असली काम समझथन? खेती बाड़ी करई, नौकरी चाकरी, पढ़ई लिखई, धंधा पानी ला। जबकि शास्त्र में लिखे हे, मेन काम हरे मनसे के भगवान के भजन करना। भजन करने के लिए देह बनाया हरि ने। यह मानव तन अनमोल मिला हरि पाने के लिए, और रसना मिली भगवान के गुण गाने के लिए। ये रसना मिले हे भगवान के नाम ल ले बर दाई ददा हो, अउ ये अवसर ल नी चुकाना हे। हाँ, तोला अउ कहीं चीज हा काली अउ मिल जाही, लेकिन भगवान के भजन कीर्तन रोज नइ हो सके। करोड़ों जन्म के पुण्य संचित होथे, तब जाके भगवान के कथा सुने के मौका लगथे। दिखब में, अइसे नजर में देखबे ते ये ह छोटे प्रोग्राम सही लागथे हरि कीर्तन। हाँ, छोटे प्रोग्राम। लेकिन शास्त्र ल खोल के देख, एकर ले बड़े प्रोग्राम दुनिया में नइये। 9 दिन ले मानस यज्ञ करबे अउ जोन फल मिलही, तोने फल 1 घंटा कथा सुनबे, उच ओतकीच फल मिलही। ओ मैं भागवत करइन, अतक अकन खर्चा होइस, 50, 60, 70 लाख। त ओमन जादा पइन केहे बर नइये। 88,000 मुनि महात्मा मन बइठ के विचार करिन, पइसा वाला मन यज्ञ करा सकथे, भागवत करा सकथे, लेकिन जेकर करा नइये गरीब, त वो ह तो तरबे नइ करे महाराज। महात्मा मन कथे, ओकरो बर दवई बनाओ। मंथन करके निकालिन हरि कीर्तन नामक यज्ञ। एकर बर न जल यात्रा करे लागे, न हवन कुंड बनाए लागे, न स्वाहा स्वाहा करे के जरूरत नइ हे। हाँ, एक ठन तोर कर दिया हे, बार दे, दू ठन अगरबत्ती जला दे, एक ठन नरियर चढ़ा दे, फूल पत्र, कहींच नइ हे महाराज। बस पापन भगवान ह तो सामान के भूखे नइ हे, वो तो स्पष्ट लिखे हे, राम ही केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम। जान लेहु जो जान निहारा, जान लेहु जो जान निहारा, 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 राम ही केवल प्रेम पियारा। सीताराम राधे श्याम गाले भाई, राम नाम प्यारा लागे हो। राम नाम प्यारा लागे, श्याम नाम प्यारा लागे, कृष्ण नाम प्यारा लागे ना। सीताराम राधे श्याम गाले जी, गुरु नाम प्यारा लागे। सीताराम। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। जय हो। हाँ? भगवान केवल प्रेम के भूखे हे, प्रेम। अब प्रेम चीज हा सब कर बरोबर हावे, काकरो रूप रेखा हा बरोबर नइ हे, काकरो धन दौलत हा बरोबर नइ हे, काकरो ताकत हा बरोबर नइ हे। लेकिन अइसे चीज हे प्रेम, जे साधु कर ओतकीच, जोगी कर ओतकीच, सुनइया कर ओतकीच, कहवइया कर ओतकीच। त जे रात दिन माला जपत तेकर करा ओतकीच, अउ जे एको दिन नी जपे तेकरो करा ओतकीच। प्रेम ला तौल के दे हे भगवान ह, लइका सियान सब करा बरोबर मात्रा में, अउ उही प्रेम से ही भगवान मिलथे। नरियर से, दिया से, अगरबत्ती से, गुलाल से मिल जही के बर नहीं। ओ सामान तो मन ला भगवान में लगाए बर बनाए गे हे, श्रद्धा बर। कइसे करन रे? नहीं, नरियर चढ़ाबो, अइसे। नरियर ल कोन फरोथे? भगवान। भिया का करे? भगवान के। जगोइस कोन? भगवान। ते नरियर ल खोंच दे, पीकी कोन निकाली? ते धर के निकाले से? हैं? भगवान निकाली, हैं? तो आज अवसर मिले हे। तुलसीदास जी रामायण में लिखे हे, आखिरी पत्ता ल खोल के देखू, पता चल जाही। अति हरि कृपा जाहि पर होई, तो पाँव दे यही मारग सोई। गांव में त कतको आदमी डूमर पानी पावन धरा, लेकिन सबो झन आत हे? नहीं आत। अति जेकर ऊपर कृपा होई ना, उही ए रस्ता में पांव राखथे कथे। ते घर ले निकलबे, एक कदम अइसे उठाबे, एक मानस यज्ञ के फल मिलथे। दूसरा कदम रखे, दू ठन यज्ञ के फल मिल गे। तीसरा कदम रखे, तीन ठन फल। चौथा रखे चार ठन, पांचवा रखे पांच ठन, छठवा रखे छे ठन। अब तुमन के कोरी कदम इहां ले नाप के आए हो, ओतका कन यज्ञ के फल तुमन ला मिल गे। तुमन छोटे मोटे नहीं हो। हाँ, ओकरे सेती संत ले भी बड़े श्रोता समाज ला संता कहे गे। हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहहि सुनहि बहुविधि सब संता। आप सब संत समाज, है ना? प्रेम से बोलो संत समाज की जय हो। है ना? आप सब संत बन गे हो, अभी त्यागी बन गे हो। अउ ये जगह में, जे जगह में अभी बइठे हन ते भगवान के कोरा ए, माता जी के गोदी ए। हाँ? जइसे बंदना करेन, जय बोलाएन, वो निकाल के आके कोरा ल मा के बइठ गे, "अरे मोर लइका हो, मैं पाहूँ," कहिके। हाँ? भले हमर पापी आँखी में दिखाई नहीं देथे, ये आँखी में देखत हन ते वही मेट बिछे हे ते दिखत हे, ओकर ऊपर बइठे हन, मैं देखत हों ते पाटा दिखत हे। ओकर ऊपर हमन बइठे। ये आँखी टेलीविजन देखे के, भगवान यदि कोरा ला देखना है, गोदी ला, तो ज्ञान के नेत्र खोले लागही, वैराग्य के नेत्र खोले लागही, अउ वो ह भगवान के दरबार में मगन होके मन लगावे ना, तहन वो ज्ञान के नेत्र खुल जथे दाई ददा। मौका के लाभ लेना चाहिए, वही दिमागी। कई झन कीर्तन में यही महाराज अति शंकर भगवान की जय, ऐसे कहा, सब झन जय कहाथे तो वह, अरे मौका के लाभ ले लेना। अउ कहीं कहीं बर कइसे तेह लब ले चल देथा, हैं? अरे भगवान के जय बुलाए बर चूक मत। जिनगी कोई ठिकाना नहीं है, पानी केरा बुदबुदा, यस मानुष की जात, देखत ही छुप जाएगा ज्यों तारा प्रभात। लखन सिया रामचंद्र की जय। अवसर, बाद में पछताने से क्या होगा जब चिड़िया चुग गई खेत कथे। हाँ? बाद में पछताना नहीं है। आज मौका मिले हे, हाँ, आज मिले हे मौका भजन के रे, सिया राम लगा ले। हो, आज मिले हे मौका, आज मिले हे मौका भजन के रे, सिया राम लगा ले हो। बोलो राजा रामचंद्र भगवान की। आज मौका मिले हे तो चलो बड़ा प्रेम से ताली बजा के पहली जय जयकार करन, है ना? प्रेम से बोलो शीतला माता की जय। राघवेंद्र सरकार की जय हो। बजरंग बली महाराज की जय हो। डूमरपानी सुग्घर ग्राम की जय हो। चलो ताली बजा के भजन हो जाए ना। मैं अब्बड़ बेले डेना डेना ले से उठाव के नहीं कहत रहूं। हाँ, कतको झन ला तगा डेना पिराथे। अब ये जाड़ करत हे, जाड़ ह शुरू नहीं हो गए जी। अब ऐसे चद्दर ल ते ओढ़े हस, मस्त बने दमकथे। तब वो काय कही कीर्तन वाला मन, "हाथ उठाओ।" तब सरी फेर ये चीज ओढ़े हस ते फेर गए, बिगड़ गे नहीं। हैं? हाँ, अब बोला हाथ उठाए ल कबे, तब वो ह मने मन में कही नहीं, "ओहो, दमकत रही ते फेर गए गा," ऐसे कही। तब ताली बजा सकथो, ताली बजाए ले हाथ में दुख पाए के रेखा रथे ते सुख पाए के बन जाथे। संत मन के कहना है, ये अवसर में चुकना नहीं है दाई ददा। अवसर के लाभ लेना चाहिए। एक घाव डोंगा में बैठ के तीन झन जात रहा, नदिया में पूरा आय रहा। केवट ल बोलिस, "भैया, वो पार जाना है, नहका देना जी।" त एक झन हा खसवाहा रहा है, खजरी वाला, अब्बड़ खजवात रहा है हाथ गोड़ लो, ऐसे ऐसे खजवात खजवात गोठियाय। अउ एक झन चंदवा रहा है, अउ घाम रग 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 करत रहा है। वो ओकर एको कनी न रुख रहा है, न कहीं रहा है। हे भगवान, कैसे करो रे, कहिके वो हा छइहां देखे बर वो एती ओती करत हे। अब एक झन के आँखी आ रहा है, धुन कैसे तू चिपरा, चिपरा के मारे ठिकाना नहीं, वो घेरी बेरी भुन, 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 भुन। अइसनेच करत रहा है, माछी खेदई होत रहा है, घुनघुटी, घुनघुटी। ता, वहू एक ठन बड़ विचित्र है ना, अउ अंते नहीं जाती, आँखी, आँखी के घुनघुटी है। हाँ, ओकर घुनघुटी नाव है, हमर छत्तीसगढ़ में ओला घुनघुटी कथे, आँखी, आँखी मेर झुमथे, ऐसे, ऐसे करत रहा। चिपरा निकले रहा। वो देखिस इकर मन के नेत घात ल, तहन वो डोंगहार काय कथे, मैं एक शर्त में तुमन ल नहकहूँ। का शर्त है बबा? देख चंदवा, तेहा पानी ला माथा में मत लेगबे तब। हव के जी, हाँ, हाँ, ठीक। अउ ते ह जी, अइसे नी करबे तब तोला बइठारहूँ। हाँ, ठीक हे। अउ एक खजवात रहय तेला कथे, ते कोनो करा ल नी खजवाबे तब ते मोर डोंगा म बइठ सकथस, काबर मोर डोंगा म देवता हे। हाँ, हाँ, ले चल गा, नी खजवान किहिन अउ चइघिन। अब ये ह अड़े हे हाथ ला, खजवात हे तब ले, ओ, का बताऊं? अइसे कहत हे। अउ एती आँखी के एकर चिपरा वाला करा घुनघुटी बिकट अकन आ गे, अइसे कहत हे ये ह। हाँ? हलाकान हो गे रहय। अउ चंदवा ह घाम टीकत हे, हे भगवान। अब ओला वो देखे, ओला वो देखे, डोंगा चलत हे। हाँ। रामे रामे।